सलाम वेलफेयर ट्रस्ट जे पारां बरसात मुतासिर इलाइक़नि जो अॼु दौरो कयो आहे। मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात मुतासिरीन खे राशन ऐं खाद खुराक जे हवाले सां हुननि जी इमदाद कई वई आहे। वधीक हितां जे ट्रस्ट जे अॻुवाणनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं हितां जे जेको JU आहे अॻुवाण आहे उन्हनि सां बि ॻाल्हि ॿोल कंदासीं त हुननि जो छा चवणु आहे। जी जीअं त तव्हां सिंध जी सूरत हाल तव्हांजे साम्हूं आहे त सॼी सिंध बरसाति खां ऐं ॿोॾि खां शदीद मुतासिर आहे। सिंध जा माण्हू अहिड़ा हिन वक़्तु परेशान आहिनि। हिननि जी परेशानियुनि खे दूरि करण जे लाइ हर माण्हू पंहिंजे तरफ़ां कोशिशि करे थो, हर तनज़ीम कोशिशि करे थी। ऐं हिते बि अलामा राशिद महमूद सुमरे साहिब जन सॼी सिंध में कोशिशूं वरितियूं आहिनि। मुख़्तलिफ़ इलाइक़नि में अल्हम्दुलिल्लाह उन्हनि जो कमु हले थो। उन्हनि जी तवसुत सां, उन्हनि जी कोशिशि सां आलमी इदारा बैतुस्सलाम वेलफेयर ट्रस्ट जा दोस्त जेके आहिनि उहे हिते आया, उन्हनि विज़िट कई। अल्हम्दुलिल्लाह रते दरे में अॼु हिननि 750 राशन अॼु अल्हम्दुलिल्लाह रते दरे तहलके में तक़सीम कया आहिनि। जंहिंमें असां UC लाशारी में वियासीं, उन्हनि इलाइक़नि में असां तक़सीम करे आयासीं। हिन वक़्तु रते दरे में असां बीठा आहियूं। वरी UC वारिस ॾिनो माशी ऐं परियां जेके कचे जा इलाइक़ा आहिनि असां उन्हनि में आहियूं। पहिरें स्टेप में हिते सिर्फ़ु राशन जी डिस्ट्रीब्यूशन हुई ऐं सर्वे बि असां कई आहे त जेके इलाइक़ा मुतासिर थिया आहिनि, घर जेके तबाह थिया आहिनि, माण्हुनि जो जेको माली जानी नुक़सानु थियो आहे, त इंशाअल्लाह असांजी कोशिशि आहे हिन इदारे जे तरफ़ां, आलमी इदारा बैतुस्सलाम जे तरफ़ां बि त असां माण्हुनि खे वधि खां वधि रिलीफ ॾियारे सघूं। इहे हिन कोशिशुनि जो हिकिड़ो सिलसिलो ई तव्हांजे साम्हूं आहे हिते बीठो। इस वक्त जो हमारा पूरा मुल्क एक मुश्किल सूरत हाल से दो चार है कि हमारे हम वतन, हम मुल्क बहुत परेशान है और इस परेशानी के लम्हात में हमारी ज़िम्मेदारी बनती है कि हम से जितना हो सके इनकी खिदमत हो सके। हम अभी कराची से आए हैं और अल्हम्दुलिल्लाह कराची की आवाम ने भरपूर ताउन किया अपने भाइयों के लिए, और हमारी ट्रस्ट की तरफ से भी ये कोशिश है कि जहाँ दूर से दूर कोई ना जा सके और वहाँ लोग ज़्यादा ज़रूरतमंद हो, हम उनकी खिदमत कर सकें। तकरीबन इस वक्त 800 रज़ाकार हमारे मुल्क के मुख्तलिफ़ इलाक़ों में अपनी खिदमत सर अंजाम दे रहे हैं। बलूचिस्तान के इलाक़े में चूँकि इब्तिदा ही में बहुत ज़्यादा नुकसान हो गया था और वहाँ नुकसान फिर थम गया, तो अल्हम्दुलिल्लाह वहाँ राशन की भी कोई सूरत हाल बनी और कुछ वहाँ आबादी की भी हुई, कुछ घरों की तामीर की भी। पंजाब में भी ये सिलसिला रहा और सिंध का इलाक़ा चूँकि बहुत ज़्यादा मुतासिर है। फ़िलहाल यहाँ ज़्यादा ज़रूरत राशन की और ख़ुराक की अजनास की थी और अद्वियात की थी, तो इस सिलसिले में हम अपने खिदमत पेश करना चाह रहे हैं। और इसके बाद अल्लाह ने चाहा तो इंशाअल्लाह घरों की तामीर और उसमें भी जितना हमसे हो सका और हमारे मुसलमान भाइयों ने जितना ताउन किया इंशाअल्लाह वो इन मुस्तहिक़ीन तक ज़रूर पहुँचेगी इंशाअल्लाह। बैतुलसलाम वेलफेयर ट्रस्ट पारां अॼु रतो दौरो जे मुख़्तलिफ़ बरसात मुतासिर इलाइक़नि जो दौरो करण खां पोइ उते खाद खुराक राशन जा बैग्स तक़सीम कया आहे मुतासिर ख़ानदाननि में। हिननि जो इहो चवणु आहे जिते बि हीअ दुनिया जे मुख़्तलिफ़ हंधनि ते हीअ वेलफेयर ट्रस्ट कमु करे पई आहे, उते रते दरे ऐं सिंध जे माण्हुनि खे जेको आहे सो हिन ॾुखिये घड़ीअ में हुननि अकेलो न छॾियो आहे ऐं हू पंहिंजी कम में मसरूफ़ आहिनि। हिननि जो दादू ज़िले में बि हिकु वॾी टेंट सिटी लॻायो वियो आहे। उनखां अलावा हिननि को खाद खुराक खां अलावा ॿियो जेको हिननि जो स्टेप हूंदो उहो घरनि जी तामीर, जेके मुतासिर इलाइक़ा आहिनि त घरनि जी तामीर जे हवाले सां बि हिननि हिकिड़ो प्रोग्राम ठाहियो आहे। कैमरा टीम सां गॾु गुलबार शेख, सिंध TV न्यूज़, रतो दरो।